सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कोई माफिया अब केकरो डेरावत न, साथे साथे दंगा फसाद भी करे के केकरो हिम्मत न होत, ई कहलन उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी। जेपी नड्डा कर्नाटक में आज करतन रोड शो। अजीत पवार कहलन कि ऊ एनसीपी के साथे हथ, बीजेपी में जाए के अटकल एकदम से झूठ हे। जाति गणना पर रोक के अंतरिम आदेश से हाईकोर्ट कैलक साफे इनकार। राज्य कर्मी के दर्जा देवे के मांग के लेके शिक्षक संघ कैलन कैकन जगह प्रदर्शन। उत्तराखंड में संत सभे एक स्वर में कहलका कि हिंदू दू से बेसी बच्चा पैदा करथन। दिल्ली के पूर्व उप सीएम मनीष सिसोदिया के राहत न भेटा रहल हे। रामनगर से 2 करोड़ कैश एगो गाड़ी से भेटायल। डीआईजी प्रयाग कहलका कि जल्दीए होए शाइस्ता के गिरफ्तारी। कृति चिदम्बरम पर कार्रवाई करित 11 करोड़ के संपत्ति कुर्क कैल गेल हे। हथियार के बल पर जमुई के चकाई शाखा से 13.52 लाख लुटेरा लूट ले गेलन। ऑस्ट्रेलिया के 5 गो विश्वविद्यालय में अब भारतीय छात्र के दाखिला न भेटाए। पाकिस्तान में भूस्खलन होयल, जेकरा में 20 गो ट्रक पलट गेल। 2 आदमी के मौत के भी है खबर। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन कैलन यूक्रेन के शेरखान के दौरा। कुवैत के युवराज संसद कर दलन है भंग। इटली में 2000 बच्छर पुरान मूर्ति भेटायल है। जापान के सागर में रूस कर रहल है अभ्यास। गया जंक्शन पर आज पहुंचल भारत गौरव ट्रेन। गया जी के पारा कल 43.5 डिग्री पहुंच गए हल। गया कॉलेज के एकता दुआरी पर पेट्रोल पंप कर्मी से 5 लाख रुपया छीने के प्रयास कर रहलन हल अपराधी। बाकी हल्ला गुल्ला सुन के अपराधी भाग खड़ा होलन। फतेहपुर में ट्रेन के पेंटो टूटे से परिचालन होयल बाधित। गुरुआ प्रखंड के दुब्बा गांव के डीलर किसान रामजी बाबू के देल गेल श्रद्धांजलि। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में मुंबई इंडियंस सनराइजर हैदराबाद के 14 रन से हरा दिलक। न्यूजीलैंड तीसरका टी20 मैच में पाकिस्तान के मात दिलक। वो रोमांचक मुकाबला में 4 रन से पाकिस्तान के हरौलक। उन्हें श्रीलंका आयरलैंड के 1 पारी और 280 रन से टेस्ट मैच में हरा दिलक। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।